خال چې تیمه دا وان مې منده تشي بندانه پیری دا پرې کړې تشاو ته لاګې دي کدي او طرف نه ورکا بل طرف نه ورکا لگا خره منډه جوړ دا अस्सलाम वालेकुम जी ज़रशा तो से गोरिया इंसाफ न्यूज़ तो से विने जे मो बैक साइड ता ब्रेकर लागे दी दा दे दरे पर लागे दी दा वन वे रोड चे दा वन वे रोड सेट काई चे मी आवाम दा फायदा हो तकलीफ नहीं होता एगना बात दाल का चिंचू बोल दी नेरा मतलब दा गाड़ियों ना बोल दी दार ना काई पगलाल तरीका बन देरसी ओ दा जितिम ले ब्रेकर लागे दी पैसे पर लागे दी दा को डैमेज ले एगना बात डेरे खाल के मोटरसाइकिल ना खराब छल डेरे चिंची मोटर ना खराब छल ओ दी बिया कोशिश काई पे वर्सी दा ब्रेकर जितिम लागे दा दरे पर लागी हुई दा वन वे रोड चे वन वे रोड से टीम दा खो बिल्कुल नशो जोड़ो जका से द्वारा तरफ ना मिस खाल पर सी ओ दा ब्रेकर दा को डैमेज चेकड़े गुंडे खराब करले दा दगे पर लगावली चे मिस बानी आवाम से टीम या पर सहूलत भी ओ मिस खाल का आगाज टीम मशीना या दाता 20-25 साल मक्ष टीम आगाज स्टाइल या चे पति माल यार वन में तशान माने दा ब्रेकर तशाउ ता लागी दी कदे उ तरफ ना वेरा का बल तरफ ना वेरा लगा खरे मंडे जोड़ा दे मिस खाल के टीम दा दगे ता नुकसान चाउ दा शायद लागी दा दादा हुकूमत दा दे मिस तो से पर लागी दा मिस पर टैक्स पैसे ने शुवा दा मिस दे पर लागी दा मिस सहूलत दे पर लागी दा हो दे मिस बानी खाल के आगा दी जुए उ तरफ लापर से तरफ आहा खरे मंडे जोड़ा दा खरे मंडे टीम दा से समझी दा ब्रेकर टीम खरोपेशले दा से लगाउल या दी हुकूमत بدغه ته لګولې چې بس دمه تشدا شاید خراب شي د منصوبه دا ناکام شي به تو چې لګولې دي به ته شي مخاو وینا دا پیسې چاو لګیدل دا سامان چې ولګید په دامن سم خرچه شوې ده به ته په خپل کرسي شو ته نو سوسته او ته شي پاده نه کوي خالي پیسې مې ولګولې دا شای مې ناکام ک دا شای کامیاب کی په دغه خال کې په باندې خال کې مده شای کامیاب جو لګوي به کامیاب کا روشي ہوتا دغه شپته او کې د شاج د مشوا دا ول د مشوا دا اغه نه بعد پراپر طریقې سره وان وتیمت سیټینګ جو سکړه دا هغه بیا روان کیه میرا حکومت ته مطالبه کوي دا او ته یې میجو دغه سخت نه سخت نو سوخلی او دا شاید بیا پاس صحیح کو زه ارشاد تو سن اجازه غوړو السلام علیکم